त जय जोहार संगवारी मन, मोर नाम है सोनू और स्वागत है आप मन के मोर एक और नवा ब्लॉग म। त जानत हव संगवारी मन, 22 सितंबर से नवरात्रि स्टार्ट होने वाला है। और हमन आ गए हैं शिवनारायण और शिवनारायण म 2025 दुर्गा पंडाल बनत देख सकत हव भव्य। त ये कौन सा मंदिर के तर्ज पर बनत हे और का का बनत हे, तेला सारा कुछ ला आप मन ला बताबोन। बस आप वीडियो में बने रहिहा और वीडियो अच्छा लगी तो वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब कर देहा। चला फिर चलथन, आप मन ला लेके दिखाथन। त संगवारी मन देख सकत ह, यहाँ पर शिवनारायण म 2025 दुर्गा पंडाल के तैयारी चलत हवय। अउ ये ह अक्षरधाम करके एक मंदिर हवय, जे न्यू दिल्ली म भी हे और गांधीनगर गुजरात म भी हवय। मगर ये गांधीनगर गुजरात वाला अक्षरधाम मंदिर के तर्ज पर ये बनही। आप गूगल वगैरह में सर्च करके ओकर फोटो वगैरह देख सकत ह, या मैं भी दिखा सकत हव एमा। तो उस हिसाब से ये ह बनही और बहुत ही सुंदर बनही। हर साल बनत आत हे, 2024 में भी प्रेम मंदिर के तर्ज पर बने रहिस शिवनारायण ह। तो बहुत ही अच्छा दुर्गा पंडाल फिर बनत देख सकत ह, लगातार कार्य चलत हे। और ऊपर में भी देख सकत ह, एती में भी, एकर ठीक पीछे में मेन मूर्ति ह हेवय पंडाल म, तो ओ तरफ भी आप मन ला लेके चलबुन। त संगवारी मन, हमन आ गए हन अब मुख्य पंडाल के पास, जिहाँ मूर्ति वगैरह बनत हे माता दुर्गा जी के। अउ संगी मन, ये ह देख सकत ह, ये मेला ग्राउंड के पास म हेवय ये जगह ह, लोकेशन अगर आप ला जानना है त, तो आप ला कोई पूछे के जरूरत नहीं, मेला ग्राउंड में आहा तो सीधा मिल जाही। और यहाँ से देख सकत ह, ये जो हेवय, जहाँ पर ये अक्षरधाम मंदिर के तर्ज पर बनत हे, वहाँ से ये जो पंडाल बनत हे, एक ही रही है अभी, मगर फिलहाल घेरे नहीं, काबर अभी टाइम है त, बाकी घेर के लंबा चौड़ा ये बनही, जैसे पिछले बार बने से प्रेम मंदिर के तर्ज पर बने से वैसे ही। और अंदर बहुत सारा लाइटिंग वगैरह व्यवस्था रही। अगर पिछले वाला वीडियो ला अगर नहीं देखे तो ओला भी जाके देख सकत ह 2024 के भी चैनल में। त चला ठीक है, फिर चलथन आप ला अंदर लेके और मूर्ति वगैरह फाइनली आप ला दिखाथन कि कैसे हेवय, मूर्ति वगैरह कैसे बनत हे और कब तक बन जही, का सारा कुछ। चला फिर चलथन। संगवारी मन, हमन आ गए हन फाइनली ये दुर्गा पंडाल के अंदर म, जहाँ दुर्गा माता की मूर्ति लगातार बनत हेवय। अउ देख सकत ह, दूर दूर से कारीगर आए हेवय, देख सकत ह, बंगाल वगैरह से आए हे, लगातार एमा कार्य चलत हेवय। अभी तो आधा अधूरा हे मूर्ति मन, अउ लगातार बनत हेवय। देख सकत ह, एक भव्य बीच म मूर्ति हे माता जी के, ओकर अगल बगल म भी देख सकत ह, ये माँ सरस्वती के मूर्ति वगैरह हेवय। तो ऐसना कुछ बनत हेवय, अउ जैसे ये बढ़िया से बन जाही अच्छा से, तब आप मन ला अच्छा से डिटेल म एकर वीडियो दिखाबोन। त वीडियो ला लाइक कर दव, चैनल सब्सक्राइब करके रखे रहिहा। त चला फिर ये ब्लॉग म अतना ही, मिलबोन अगला नवा ब्लॉग के साथ म। अउ जैसे बन ली त अउ अच्छा से आप मन ला दिखाबोन। चला ये ब्लॉग म अतना ही, जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ गुड बाय।